पूजन विधि केर बरस भी सामान्य काल केर 26वां एतवार, सितंबर महीना केर 26 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 9 वचन संख्या 38 से 43, 45 और 47 से 48। जोहन यीशु के कहला, हे गुरु, हमरे केको राव नाव धैर के भूत मन के बहराए देख ली और हमरे ओके रोके के लगिन मेहनत कर ली, कारण कि वो हमार भीरा के ना लगे। मगर यीशु जवाब दिलाए, वो के ना रोका, कारण कि क्यों ऐसा नखे जे मोर नाव धैर के अचरज काम करी और पाछे मोर निंदा करी, जे हमार विरुद्ध में नखे से हमार संगे आहे। जे तोहरे के सिर्फ एक डुबनी पानी ई लगिन पियाई कि तोहरे क्रीस के चेला है का, तो मोई तोहरे के विश्वास देवुआत हो कि वो अपन इनाम के नी बुचकाई। जे ई विश्वास करैया छोट से छोट मन में से क्यों एको जन लगिन पाप के कारण बनेल से कर लगिन बेस तो यह हो तक कि उकर घेचा में जाता के पखना बांधल जाता कार वो समुद्र में फेंक देवल जातक। और अगर तोर हाथ तोर लगिन पाप के कारण बनेल तो ओके काट दे, बेस तो यह है कि तोय लूल्हा हुई के जीवन में ढुक, मगर दुयो हाथ के रहते नारक के नीनी जइया आइग में सजाल ना जा। और अगर तोर गोड़ तोर लगिन पाप के कारण बनेल तो ओके काट दे, बेस तो यह है कि तोय लांगड़ा हुई के जीवन में ढुक, मगर दुयो गोड़ के रहते नरक में सजल ना जा। और अगर तोर आंख तोर लगिन पाप के कारण बनेल तो ओके नोकेट के निकलाई दे, बेस तो यह है कि तोय काना हुई के ईश्वर के राज में ढुक, मगर दुयो आंख के रहते नरक में सजल ना जा, जहां उकर में रहल पिलवा नी मोरेल और आइग नी नीचेल। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के चेला मन के सभ्य रकम के सक्कुर मनोभाव, घीन भाव, अपन समुदाय के बाहरे के आदमी मन के तुच्छ नजर से देखे, तुच्छ नजर से देखे के कमजोरी ऊपर जीते और बड़का पाप मन के छोड़े के लगे जोर से बचे तक त्याग करे के लिए तैयार रहे चाहिए। छोटका आकार में अगर कहबो, दूसरा मन के हिनमान करे और पवित्र जीवन जिये के लगे कठिन से कठिन त्याग करे। ये है कि आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ के पहला संदेश ये है कि यीशु के चेला मन के सोभे रकम के सक्कुर मनोभाव और दलबंदीपन से मुक्ति पावे चाहिए। वह नियर परजैतिया और परदेशी मन के बारे में अपन मन में जे जे घीन भाव, गलत विचार और हीन चाहे तुच्छ भावना आवेल उकर ऊपर जीते के लिए चेष्टा करे चाहिए। आज के सुसमाचार पाठ अनुसार प्रभु यीशु चेला मन के गलत मनोभाव और बाहरिया मन जे मन अपन भीरा के ना लगाए, चाहे जे मन परदेशिया है काए परजैतिया है काए, वो मन के नी सहे चाहे नी ग्रहण करे के कमजोरी के सुधराए खोज लाए। आज के पाठ बतायल कि एक जन आदमी जाओ भी यीशु के चेला नी रहे और यीशु के नी गुड़ियात रहे, होले हो यीशु के नाम धैर के शैतान मन के निकलाई देवत रहे। अध्याय 9 वचन संख्या 38 के अनुसार यीशु के नाम धैर के कहले उगो यीशु के अधिकार व्यवहार करके शैतान मन के निकलाई देवत रहे, भगवाई देवत रहे। चेला मन सोचलाई कि वो आदमी हमार भीरा के हमार गुट के ना लगे, होले के हर के अचरज काम करे के अधिकार दिलक, सेकर से वो मन उके सख्त मना कर लाई। वो मन सोच लाई भाई हमरे वो आदमी के रोइक के यीशु लगिन कितना बढ़िया काम कर ली और ये काम के बारे जान के यीशु हमारे ऊपर बहुत खुश हो पाए, हमरे के प्रशंसा कर पाए। मगर जब यीशु ये कर बारे जान लाई तब वो मन के काम के नापसंद कर लाई, वो मन के ये रोके के काम के पसंद नहीं कर लाई। चेला मन सोचत रहे कि यीशु खाली वो मन के है काई। यीशु खाली ऊ मन के गुरु है काहे, चाहे खाली ऊ मन लगिन आई हाय। बाहरिया मन, परदेशिया मन, परजैतिया मन, जे मन हमर भीरा के ना लगाई ओकर नाव धर के कोनो काम, विशेष करके आचरज काम कैसन करे के परबाई। हमरे तनिक सोचा, असल में वो आदमी जे यीशु के नाम धर के शैतान के निकलत रहे, का गलत काम कर रहे? वो तो ईश्वर के राज के काम है करत रहे, कारण कि यीशु के सुसमाचार अनुसार शैतान के निकलायक से यानी पाप, अनेस, बुराई और दुर्नीति के विरुद्ध लड़े से ईश्वर के राज आवे, ईश्वर के राज पहले। ये चीज के समझाए लगिन यीशु कहलाए जे हमार विरुद्ध में नाखे से हमार संगे आए। अध्याय 9 वचन संख्या 40 में लिखा है। और वो रकम के आदमी मन द्वारा हो ईश्वर के राज फैले पारेल। जे मन हमार समुदाय के ना लगाए, हमार भीरा के ना लगाए, हमार कलीसिया के ना लगाए, वो आदमी मन के द्वारा ईश्वर के राज फैले पारे। यीशु के कहे लेखे आइज हो क्यों क्यों अच्छा आदमी मन जे मन हमार धर्म जाइत समाज के ना लगाए से मन हो भला काम और समर्पित ढंग से समाज के सेवा करें। वो मन सामाजिक बुराई के दूर करें और गरीब मन लगी उन्नति के काम करें। कलीसिया के बाहरे हो कौन कौन समाज सेवा संगठन और संस्था है जो गरीब और गिरल पड़ल आदमी मन के सेवा और सामाजिक न्याय लगिन काम करे। यीशु कहन कि जे मन उकर विरोध में न खाई वो मन उकर संगे हाय, जे मन उकर विरोध में न खाई और उकर काम के आगे बढ़ाए से मन कौन धर्म देश विदेश और जैत पर जैत के रहले हो उकर संगे आए। क्यों गलती से हो ना सोचा कि परमेश्वर के कृपा और दया खाली क्रिस्तान मन के बीच चाहे कलीसिया और हमार समाज के भीतर एकला काम करे। परमेश्वर के दया और कृपा ये रकम के सीमा पार करके दूसरा धर्म जैत समाज प्रदेश और परजैत में हो काम करेल। बाइबल के प्रेरित चरित नामक पुस्तक में संत पतरस कहन का कहन सुना, ईश्वर केकरो संगे मुंह देखा व्यवहार नहीं करेल। आदमी भले हैं कौनवे जाइत के रहोक, भले हैं कौनवे समाज के रहोक, अगर वो ईश्वर के डरायल और ठीक है काम करेल तो वो ईश्वर के दुलारू बन जाए, ईश्वर के दुलारू बन जाए। प्रेरित चरित अध्याय 10 वचन संख्या 34 से 35 तक लिखा है। यीशु के चाहे पवित्र आत्मा के हमरे खाली हमार भीतरे अटकाई के रखे नहीं पारिल। और एक कहा था यीशु के चाहे ओकर पवित्र आत्मा के हमरे खाली हमार भीरा में अटकाई के रखे नहीं पारिल। संत जोहान के सुसमाचार में लिखल अनुसार जी उठल यीशु और ओकर बट से भेजल पवित्र आत्मा धोखा लेके जाने खोजल ताने बहेल, धोखा जाने खोजल ताने बहेल, पवित्र आत्मा भी वह लेके। जोहान के सुसमाचार अध्याय 3 वचन संख्या 8 में पढ़ के देखो। वो मनवा मन द्वारा खड़ा खराल, वो कहले पवित्र आत्मा मनवा मन के द्वारा खड़ा खराल सोब दीवाल सोब सीमा और सोब छेकार मन के पार करके जायल। हमरे मानवा मन शोभे की शोभे जन्म स्वभाव से हैं सकुर मनोभाव के आदमी एक ही और अपन गुठ भीतरे अपन भीरा भीतरे के आदमी मन के और अपन धर्म संस्कृति भाषा परंपरा रीति रिवाज और विचार मन के और अपन आदमी मन के काम मन के स्वभाव से बगरा पसंद करिल। सोभे मन दुनिया के सब आदमी मन उसने है वो उसने है होवेन। दूसरा मन के धर्म काम रहन सहन अच्छा ना लगे सोचिल और ओके कभी कभी तुच्छ चाहे हंसी मजाक हो करिल। हमारा आसे पासे रहल नाना रकम के धर्म और जैत के मजे चला बुला करे बेरा अगर हमरे हो बाकी मन लेके सक्कुर मनोभाव धैर्य के रहा और दूसरा मन के धर्म विश्वास रीति रिवाज भाषा और परंपरा के हासा तुच्छ कराब और घिनाब होले यीशु क्रिस्त के साक्षी कैसन बने परब, यीशु क्रिस्त के साक्षी कैसन बने परब। ये रकम के मानवा स्वभाव उपरे जेके हमरे जन्म से अपन परिवार और समाज से पाई। जीते और चौड़ा मनोभाव धरे उतना सहज ना लगे। एकर लगे खूब चेष्टा करे चाहिए ईश्वर के कृपा से। आज के सुसमाचार पाठ द्वारा यीशु हमरे के दिल जांच कर के देखे कहे कि हमरे कितना सकुर मनोभाव, घृणा भाव, भेद भाव और इस सिंगा से भरल आदमी है कि अगर जे मन हमार धर्म, जात, भाषा और रीति रिवाज के ना लगाए मगर हमार से हम बगरा बेस काम करें से मन के इस सिंगा करिल की नहीं, वो मन के गिराए के कोशिश करिल की, वो मनक काम ऊपर कोसाही की दुखी। जे प्रभु आज हमरे के उकर लेके चौड़ा दिल और मनोभाव के आदमी बने के लिए न्योता देवा थाए, ओ हे प्रभु हमरे के उकर पवित्र आत्मा के वरदान प्रदान करो। अगर हमरे अपन दिल के दूरा और मन के घेरा पवित्र आत्मा के सामने खोल देवा होले वो अपन इंजोत से हमार सकुर मनोभाव के प्रभावित करें और हमार पूर्ण विचार के बदली करे के लिए शक्ति ताकत देवें। असल में देखे गए सच्चाई जैसन गुण के ना धर्म है, ना जात, ना देश, वो केकरो पर से आवे पर। अगर हमरे घेरा के बाहरे सच्चाई के का, अगर हमरे हमार घेरा के बाहरे सच्चाई के देखे के नहीं पड़ा थी होले ये बात हमार घमंड इसिंगा घृणा के चिन्ह है के ना लगे। जे मन हमार धर्म और जैत समाज के ना लगाए से हो मन अगर यीशु के नाम से भला काम करें होले वो मन यीशु के संगे आए। यीशु नहीं खोजन की ओकर चेला मन अपन गोठ दल समुदाय चाहे समाज भीतरे एकला रहो और सकुर मनोभाव धैर्य के सो बहरिया मन के तिरछा नजर से देखो। एखन हमार भारत देश में अलग अलग आदमी मन के विभिन्नता के आदर नहीं करे और दूसरा धर्म चाहे परंपरा के नी सहायक चाहे घृणा करे केर हवा जोर शोर से बहा थे। इतना तक कि सौंप खाना पीना और काम धंधा हो ये के होवे चाहिए कही के दाबी करके शैतानिक चाल शुरू हुई है हमारे देश में। जे मन ये जैत समाज भीतरे ख्रिस्तान बहन हैं से मन के और सरना धर्म मना मन के माझे गहरा फूट विभाजन डाले लगिन जो जतन से कोशिश करा थाई। अगर हमरे दूसरा धर्म मनैया मन के संसार कही के तुच्छ करा होले जल्दी हमार है जाइत बंधु मन हमार बड़का दुश्मन हो बाई और हमार बैरी मन वो मन के हमार संगे लड़वा बाई। सेकर से यीशु के सुसमाचार के बात मान के जहां जहां बाने तहां तहां वो मन के हमार प्रोग्राम में भीराई देवा और वो मन के हमार भाई बहन लेके ग्रहण करब फले हमार एकता मजबूत होगी। आज के पाठ के दूसरा मुख्य संदेश के बड़का पाप मन के छोड़े लगिन कितनो भारी त्याग तपस्या करे बहुत मुश्किल के और बड़ा जोर से बथे के कदम उठाए को तैयार रहे चाहिए। इके समझाए लगिन यीशु गातर के अंग मन के काटे के नमूना व्यवहार करें वो जेके अक्सर अक्सर नहीं बुझे चाहिए। यीशु कहे अगर तोर हाथ तोर लगिन पाप के कारण बने तो के काट दे, अगर तोर गोड़ तोर लगिन पाप के कारण बने होले उके काट दे, अगर तोर आंख तोर लगिन पाप के कारण बने होले उके नोकेट के निकलाई दे। अध्याय 9 वचन संख्या 43 से 47। इधर माने कभी कभी बड़का पाप से बचेक लगिन चाहे वो पाप के कार्य के परीक्षा ऊपर जीतेक लगिन और वो पाप के छोड़ेक लगिन इतना कठिन फैसला त्याग तपस्या और मन दबाव करे पड़ेल की हमरे मन के अपन हाथ और गोड़ कटाए और आंख नोकटाए लिखे लगी। हमारे जकड़ल खराब आदत मन चाहे हमार खराब काम धंधा नौकरी चाकरी के जगह में खराब काम छोड़ा छोड़ी के खराब दोस्ती और खराब खराब मनोरंजन के विषय मोबाइल फोन के द्वारा अगर हमरे के परमेश्वर के नियम विरुद्ध जाए और बड़का पाप करे के कारण बने होले उके काटे चाहिए यानी उके छोड़े चाहिए, मगर छोड़े बड़ा कठिन लगे। इसन हालत में हमारे सामने एक के सवाल उठे, एक तो उसन आदमी के काम धंधा के नौकरी चाकरी के दोस्ती के और मजा के छोड़े, नहीं तो ईश्वर के है छोड़े। और ओकर जीवन से अलग होवे, ओकर जीवन से वंचित रहे, चाहे ईश्वर के राइज के बाहरे रहे। कौन के चुनिल, कौन के चुनिल दुई के बीच? आइज काल हड़िया दारू के अलावा नाना रकम के दूसरा दूसरा निशा हमारे समाज में ढुका थे, जैसन कि मोबाइल फोन के निशा, फिल्म के निशा, टीवी के निशा, इंटरनेट, कंप्यूटर और ड्रग के निशा धारे। कोनो खराब आदत के जैर सख्त से धरल पाचे उके अचानक छोड़े ये एकदम कठिन है के जे काम धंधा में हमरे के बहुत लाभ भेटायल वो काम के पूरा पूरी छोड़े एक छोड़ा चाहे छोड़ी संगे लंबा समय के गढ़ दोस्ती करल पचे अगर वो हमार लगिन पाप के कारण बने होले ओकर संगे संबंध के पूरा पूरी तोड़े हमार गतर के हाथ चाहे गोड़ काटे के लेखे चाहे हमार आंख उखरे के लेखे होवी। और गोटिक नमूना लगिन मैं कहा तो जे बेटी बहिन मान आया काम लगिन दिल्ली बंबई बटे भागेन पलायन करें से मन के रूप रे अगर वो मन के मालिक मन खराब व्यवहार करे के बारे आया बमान अगर जाने होले वो मन के सामने गोटे चुनौती रहेल वो मन के भेजाल चाहे लानाल तनखा पैसा के झोंके चाहे वो पैसा के त्याग करे और वो काम के छोड़े चाहे वो काम से बेटी मन के छोड़वाए। अगर आया बमान जान बुझ के उसन पैसा के झोंकेन होले वो होमन वो पाप के भागीदार होवेन। उसन परिस्थिति में अगर वो मन अपन बेटी के वो काम के छोड़े कह पाए होले वो मन के गोटे हाथ काटे के लेखे होगी का रौरे मन पवित्र जीवन के जियक लगे इतना त्याग करे तैयार रही कि आजकल के दुनिया में कितना कठिन। एक आदमी के का लाभ है अगर वो बहुत पैसा कमाई मगर अपन जीवन के बर्बाद करी अपन आत्मा के हेराई देवी। एक आयो चाहे दीदी चाहे बहन के का लाभ है अगर वो हाड़ी दारू बेच के रानू बेच के बहुत पैसा कमाई मगर अपन समाज के अनेक जन के आत्मा के सत्यानाश के कारण बनी। कारण कि अगर उकर हाथ से झोंका वो बेचुरू हाड़ी दारू पी के एक को जन आबा चाहे भाई मतवार बनी होले वो अपन आत्मा और चाल चलन के हेराई देवी अपन आत्मा के गुण और चाल चलन के हेराई देवी। चरित्र गेलक होले का बचलक, आत्मा गेलक होले पैसा से का करबे। अगर इतना भारी नुकसान आए होले सुसमाचार के अर्थ के व्यवहार करके क्यों अपन हाथ के काटेक लेखे फैसला करिल की। अक्सर अक्सर हाथ के ना कटम मगर रौरे को कुछ बात थी ये त्याग इसन त्याग करे बेरा। विनती, हे प्रभु हमरे के हर प्रकार के सकुर मनोभाव घीन भाव हीन भाव तुच्छ मनोभाव से उद्धार करो। हमरे के कृपा देव की हमरे रौरे के राइज के गुण और पवित्रता के जीवन कमाए लगिन कितनो कठिन से कठिन त्याग करे हो पीछे नहीं हटा मगर तैयार रहा। आमीन।